में प्रवेश जे लाइ ड्रेस कोड। अहमदाबाद में नंदन डेनिम फेस मास्क लॉन्च कयो। डीजल आधारित मैन्युफैक्चरिंग यूनिट CNG सोलर एनर्जी तरफ डाइवर्ट। फिल्मी स्टाइल में बस हलाईंदड़ ST ड्राइवर ऐं कंडक्टर थिया सस्पेंड। फलन ऐं भाॼीअ वारनि खे ॾिनो वेंदो मुफ़्त में छठी शेड। 2001 जे भूकंप खां पोइ भुज जो घणो वधियो विस्तार, पर टपाली घटिया। भारत में कोरोना जा कुल मरीज़ 8,14,898 थिया। 22,106 कुल मौत। 6,13,149 थिया रिकवर। मांडवीअ में 9 सालनि खां पोइ छलकियो डैम विजय सागर। अमेरिका में बिडेन जे जीत हासिल कंदो त सभ खां वॾो उमिरि में राष्ट्र प्रमुख हूंदो। 6,191 मीटरनि जी ऊचाई ते आहे हिमालय। पहाड़नि में कुदरत जो चमत्कारी पहाड़ ओम। सेकेंड जनरेशन फोर्स गुरखा हिन साल ॾियारीअ खां पहिरियों थींदी लॉन्च। विरांगे वक़्तु हुआ पाकिस्तान में 428 मंदिर, जंहिंमां 408 दुकान आफ़िस थी विया। विवेक ओबेरॉय जी प्रोडक्शन डेब्यू फिल्म इतीअ जो म्यूज़िक राजेश रोशन कंपोज कंदो। एनकाउंटर थियण खां पोइ विकास दुबे ते ठहंदी फिल्म मनोज वाजपेयी करे सघे थो गैंगस्टर जो रोल। पहाको नंबर 121 आऊं भूपेंदस पेकी मुंहुं बुलहंदी सिक। कंहिं शइ लाइ थोरे वक़्त लाइ छिक। कमल पीअ सां ज़िद करे वीडियो गेम त वठी आयो, हाणे महीने खां उनखे हथ बि कान लाथो अथई। इनखे चइबो आहे आऊं भूपेंदस पेकी मुंहुं बुलहंदी सिक। पहाको नंबर 122 आहे त ईद न त रोज़ो, बचत न करण जो सुभाउ। तुषार खे लॉटरी लगी त सब पैसा घुमण फिरण में खर्चे। वरी आयो स्कूल में त मां गरीब आहियां, ॿारनि जी फी माफ़ कयो। त इन लाइ चइबो आहे त ईद न त रोज़ो। पहाको नंबर 123 आहे जो आसरो, मदद करण ते आधार रखण। अमा तव्हीं हिते न हूंदा आहियो त मां रोज़ सवेर नेरन ठाहे छॾींदी आहियां। तव्हीं हिते आहियो त सुस्ती थी कयां, आहे जो आसरो हूंदो आहे। हिंदू मुस्लिम सिख ईसाई सभिनीनि खे मुंहिंजो नमस्ते, सलाम, सत श्री अकाल। घर में रहो, सलामत रहो, मुश्किंदा रहो, ॾिसंदा रहो सिंधी समाचार।